Hello friends, good morning. हम लोग सदरी भाषा में अनुवाद करना सीखेंगे। चलिए शुरू करते हैं। एक किसान था। एक ठो किसान रहे। वह पढ़ा लिखा नहीं था। वो पढ़ल लिखल नहीं रहे। वह अक्सर लोगों को अखबार या किताबें पढ़ने के लिए चश्मा लगाते देखा करता था। वो हमेशा आदमी मन के पेपर या किताब चश्मा लगाए के पढ़ते हुए देखत रहत रहे। वह सोचता था, वो सोचत रहे, अगर मेरे पास भी चश्मा होता, अगर मोर ठिना भी चश्मा होता, तो मैं भी इन लोगों की तरह पढ़ सकता, तो मैं भी ई मनक लेखन पढ़ सकतो। मुझे भी शहर जाकर अपने लिए चश्मा खरीद लेना चाहिए। मोके भी शहर जाए के मोर लागिन एक ठो चश्मा किन लेवे के चाही। एक दिन वह शहर गया। एक दिन ऊ शहर गेलक। चश्मे की एक दुकान में पहुंचकर उसने दुकानदार से कहा, चश्मा के एक दुकान में पहुंच के ऊ दुकानदार से कहलक कि मुझे पढ़ने के लिए चश्मा चाहिए, कि मोके पढ़े के लागिन चश्मा चाहिए। दुकानदार ने उसे तरह तरह के चश्मे दिखाए। दुकानदार को उके अनेक प्रकार के चश्मा देखालक। उसने पढ़ने के लिए उसे एक पुस्तक भी दी और उके पढ़े के लागिन एक ठो किताब भी देलक। किसान ने एक एक कर अनेक चश्मे लगाकर देखे। किसान गो एक एक ठो कर के अनेक चश्मा लगाए के देखलक, पर वह कुछ भी नहीं पढ़ सका। लेकिन वो कोनो भी पढ़ नहीं सकलक। उसने दुकानदार से कहा, वो दुकानदार से कहलक, इसमें से कोई भी चश्मा मेरे काम का नहीं है। हियाँ से कोनो भी चश्मा मोर काम के लागिन नाखे। दुकानदार ने शंका भारी नज़र से किसान की ओर देखा। दुकानदार को शंका भारी नज़र से किसान के बाटे देखलक। फिर उसकी नज़र किताब पर पड़ी। फिर उकर नज़र किताब में पड़लक। किसान ने किताब उल्टी पकड़ रखी थी। किसान को ऊ किताब के उल्टा धाइर रहे। दुकानदार ने कहा, दुकानदार को कहलक, शायद तुम्हें पढ़ना नहीं आता। शायद तोके पढ़े के नहीं आवेला। किसान ने कहा, किसान को कहलक, मुझे पढ़ना नहीं आता। मोके पढ़े के नहीं आवेला। इसलिए तो मैं चश्मा खरीद रहा हूँ। ओहे ले तो मैं चश्मा किनत हो, ताकि दूसरों की तरह मैं भी पढ़ सकूं, ताकि दूसरा मनक लेखन मैं भी पढ़ सकूं। पर इनमें से किसी भी चश्मे से मैं पढ़ नहीं पा रहा हूँ। लेकिन हियाँ के कोनो भी चश्मा से मैं पढ़ नहीं पावत हूँ। दुकानदार को अपने अनपढ़ ग्राहक की असली परेशानी का पता चला। दुकानदार के अपन अनपढ़ ग्राहक के असली परेशानी के पता चललक, तो वह बड़ी मुश्किल से अपनी हंसी रोक सका। तो वो बड़ी मुश्किल से अपन हंसी के रोक सकलक। उसने किसान को समझाते हुए कहा, वो किसान के समझाते हुए कहलक, मेरे दोस्त, मोर दोस्त, तुम बहुत भोले और अज्ञानी हो। तुम बहुत भोला और अज्ञानी आहिस। सिर्फ चश्मा लगा लेने भर से किसी को पढ़ना लिखना नहीं आ जाता। सिर्फ चश्मा लगाले से केखो पढ़े लिखे नहीं आवेला। चश्मा लगाने से सिर्फ साफ साफ दिखाई देने लगता है। चश्मा लगा ले सिर्फ सफा सफा दिखाई देवेला। पहले तुम पढ़ना लिखना तो सीखो। पहले तो पढ़े लिखे तो सीख। फिर तुम्हें बिना चश्मे के भी पढ़ना आ जाएगा। फिर तो के बिना चश्मा के भी पढ़े आए जाई।